पद्मश्री उषा बागे जी के स्वागत। और पहुंच चुके हैं। जय जोहार भैया। कैसे लेट हो गए भैया? 8 दिसंबर के पहला गाना ही भूल जाएंगे, हालांकि टाइटल सॉन्ग है। कलाकार मन कतका तकलीफ से काम करथे। कई बार तो ऐसा होथे। पूरा छत्तीसगढ़ अरुण अरुण करके रहता है। बहुत सुंदर। से जो है नरेश सरकार मन भी पहुंच चुके हैं, उधर कोंटा में दिखाई देता हुई। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। और संगवारी हो, आज मैं पहुंच चुके हूँ राजधानी रायपुर में उत्ता धुर्रा गिरथपटा। जी हाँ संगवारी हो, काय बर आया हूँ, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि हमर सुपरस्टार किशन शेर दबा बल्लू फेम गाना काफ़ी ज़्यादा वायरल हो रहिस हे। जी हाँ संगवारी हो, ये सिंगर के जो है एक ठो बहुत ही सुंदर फिल्म आने वाला है। फिल्म का नाम है डोली लेके आजा। जी हाँ संगवारी हो, आज फिल्म के मुहूर्त के कार्यक्रम है, तो बहुत से कलाकार मन आए हुए हैं, तो उनकर मन से गोठ बात करबो और पूरा आप मन ला आज के माहौल दिखाबो। तो आज हमारे साथ में वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, देख सकत हा आप मन, ये होटल में जो है आज के कार्यक्रम होने वाला है और देख सकत हा आप मन, कुछ कुछ कलाकार मन भी पहुंच चुके हैं। देख सकत हा आप मन, राजश्री म्यूजिक स्टूडियो में काम करे हुए हैं। तो चलो आप मन ला अंदर लेके चलथन और कौन कौन से कलाकार मन पहुँचे हुए हैं, सारा चीज़ आप मन ला यहाँ के एक्टिविटीज़ दिखाबो, गोठ बात करबो। तो अंदर देख सकत हा आप मन, इस तरीका से कुछ माहौल दिखाई पड़त हे और गाना वाना चलत हे, तो वॉइस में थोड़ा सा कॉपीराइट के डर है। फिलहाल आप मन इतना देखा। तो देख सकत हा संगवारी हो, दबा बल्लू फेम किशन शेर सर पहुंच चुके हैं। जय जोहार भैया। कैसे लेट हो गए भैया? ये दे पहुंच चुके हैं, देख सकत हा आप मन, फिल्म के हीरोइन। और बस चला चला संगवारी हो, देख सकत हो संगवारी हो, इस तरीका से दृश्य दिखाई प्रतीत होथे यहाँ पास। और इधर खाए पिए के भी व्यवस्था है। और जम्मो कलाकार, ये पुष्पेंद्र दादा सर भी पहुँच चुके हैं, देख सकत हो आप मन। छत्तीसगढ़ के अमरीश पुरी बोले जाथे, पहुँच चुके हैं अपन पुष्पेंद्र दादा सर। ये दे संगवारी हो, देख सकत हो आप मन, उर्वशी जी हाँ, लड़न किंग है ना, आप मन लड़त देखता एला। और भी देख सकत हो आप मन, उधर से जो है नरेश सरकार मन भी पहुंच चुके हैं, उधर कोंटा में दिखाई देता हुई, जूम करके दिखात हन संगवारी हो। जम्मो जेन पिक्चर के फैमिली हरे, डोली लेके आजा, ओखर मन के एकदम दिल से स्वागत करत हौं। बचपन से छत्तीसगढ़ी पिक्चर बर मोर खुदे अब्बड़ लगाव रथे। राजश्री म्यूजिक छत्तीसगढ़ एवं महेंद्र फिल्म प्रोडक्शन के पिक्चर हरे, जेकर पीछे बहुत ज्यादा मेहनत लगे हे और जैसे सब झन के सहयोग हे, दिखत हे, त मोला पूरा यकीन हे कि पिक्चर बहुत हिट जाही। त के नाम ला लेवत जात हौं माननीय अतिथिगण मन के। श्री संतोष कुर्रे जी फिल्म निर्माता हरे, ए मन हा एवीएम स्टूडियो रायपुर ले। हरीश भाई जोशी जी माँ बंजारी गुरुकुल विद्यालय के संस्थापक अउ हमर फिल्म डायरेक्टर अरविंद कुर्रे जी के गुरु जी हावय हमर माननीय जी हा। पद्मश्री श्रीमती उषा बारले जी, श्रीमान के पी खांडे जी प्रदेश अध्यक्ष हरे गुरु घासीदास एवं छत्तीसगढ़ शासन अनुसूचित जाति के चेयरमैन हरे। एस के कुंजाम सर, जम्मो झन ला मैं आग्रह करत हौं कि दीप प्रज्वलन करके कार्यक्रम के शुरुआत ला करें। तो संगवारी हो, देख सकत हा आप मन, किशन सेन सर हा प्रोड्यूसर सर जी ला सप्रेम भेंट देवत हे। किशन सेन जी अउ मंजिमा शांडिल्य जी, जेन मन हा हमर ए पिक्चर के हीरो अउ हीरोइन हरे, बहुत सुघर काम करे हे अउ बहुत जल्दी फिल्म सामने आही, त आप मन साक्षात देखहू भी कि कतना सुघर काम हे। एकर बाद श्री संतोष कुर्रे जी, एवीएम स्टूडियो रायपुर ले। हरे, ये मन ला फिल्म निर्माता हरे, इनकर स्वागत बर अरविंद कुर्रे जी ला मैं यहाँ मंच में आमंत्रित करूँ। स्वागत ला करत हे मंच में आके। कतना सुपर हिट सॉन्ग हमन ला दे हवय। मोहन सिंह सुंदरानी सर पहुंच चुके हैं। पद्मश्री उषा बारले जी के स्वागत करत हे किरण महेश्वर जी और मंजिमा शांडलिक जी। जय। बहुत सुंदर परफॉर्मेंस अउ कैरेक्टर में एकदम गुजर के रहा है पूरे टीम के दिन में ना, बिकट मजा आइस देखे मा। विक्की माफी दे दी है, डांस ग्रुप के हमन परफॉर्मेंस देखे हन। अउ एक ले खुश होके हमर फिल्म के प्रोड्यूसर जी हरे महेंद्र महेश्वर जी हा 1001 रुपया के इमन ला इनाम घलो घोषित करे हे, त जबर ताली बनना चाहिए। उनका कंटेंट कोई भी वीडियो में जब जाता है यूट्यूब पे, पूरा छत्तीसगढ़ अरविंद अरविंद करके रहता है। हम लोग का काफी पुराना अनुभव है, आप लोग जानते हो, मगर हमसे भी आगे निकल गया। ये बहुत बड़ी खुश और तकदीर की बात है। कि कला के प्रति प्रोत्साहित करना, जतका गुरुजी बताइस वो सत्य है। वहाँ जब भी लइका निकले हे पढ़ के, ओमन कुछ न कुछ अच्छा ही करे हे। अउ आज हमन के बीच में अरविंद भी एक अच्छा करे के कोशिश करत हे। हमर बिल्कुल आशीर्वाद है कि ये फिल्म ला ज्यादा से ज्यादा सफलता मिलना चाहिए अउ हमन ला सब ला सहयोग करना है। हमर एक आदमी अगर 10 झन ला बोलही कि छत्तीसगढ़ी फिल्म बनाए हे अरविंद कुर्रे ह अउ जाना है, तो एक एक झन कहत जाही, एक एक झन 10-10 झन ला कहत जाही ना, तो पिक्चर के पूरा पैसा निकल जाही। बहुत मुश्किल से फिल्म बनाए जाथे। फिल्म जो बनथे, ओकर परिस्थिति ला हर आदमी नहीं समझ सके। हमन थिएटर में जाथन अउ देखथन, ओकर बाद कथन, "मजा नहीं आइस यार।" लेकिन बनात समय कितना कठिन होथे, ये चीज ला वो डायरेक्टर अउ प्रोड्यूसर जरूर जानथे, जे ये फिल्म ला बनाथे। कलाकार मन कतका तकलीफ से काम करथे। कई बार तो ऐसा होथे, खाना भी नहीं मिले, खाना नसीब नहीं होय, लेकिन कलाकार ऐसा होथे कि कुछ मिला चाहे मत मिला, कलाकारी में पागल हो जाथे। आज ये फिल्म के हीरो किशन भाई अउ मंजिमा, मंजिमा तो भी मोरे इहाँ से शुरू करे काम ला, अउ किशन भाई के भी मोरे यहाँ से ही शुरू हुए हे अउ आगे बढ़े हे। अरविंद करेज तो बहुत ज्यादा सुपर हिट होइस, मोहन भैया के भी आशीर्वाद वाला रहिस। अउ मैं एक खास बात अउ बोल देता हूँ, मैं 1992 से मोहन भैया के तीर में आए ले शुरू कर रहे हैं, तब ले ओकर आशीर्वाद मोला बराबर मिले अउ आज भी भैया के आशीर्वाद मोला भी मिलत रथे। अउ उसने अरविंद के जो काम है, जस्ट गुरुजी ला शायद पता है कि नहीं, लेकिन बताइस नहीं बताइस, ओकर दूसरा शिष्य दीपक कुर्रे घलो एक फिल्म बनाए हे, जे मोर लइका हे। तो का सोच के स्टूडियो बनाया इतना बड़ा रे? तो मैं मंच में माइक ला लिए थोड़ा टाइम बाद, फिर भैया बताए, ध्यान से सुना मोर बात ला, कला के क्षेत्र से सब हो। मैं बोले, ये जो स्टूडियो है, एला का सोच के बनाए हे, मैं ये बता रहा हूँ कि आज से हजारों साल पूर्व हमर पूर्वज मन कथे, शास्त्र कथे कि इंद्रलोक में ऐश्वर्या नाचे। तो वो समय के कला के विधा वो समय भी रहिस हे। तो कला अलग-अलग तरीका से माध्यम बदल सकत हे, लेकिन कला नहीं खत्म होवय। एक बार और प्यार से सब भाई हो, बहुत पहला प्यार करके पहला दूसरे के लिए आना है। हेलो। ये टीजर था, कल सुबह 7 बजे, ये जो सुबह 7 बजे राजश्री म्यूजिक के मेन चैनल में रिलीज होही टीजर के रूप में। और सब झन यूट्यूबर भाई मन, सब झन पीना है तो पीना है। बहुत बहुत धन्यवाद सब भाई मन ला, प्यार आशीर्वाद दू भाई हो। पहली बार मैं मेहनत करे हंव, पहला पिक्चर है, तो मैं बहुत सपोर्ट के आशीर्वाद की जरूरत है बड़े भाई हो। तो बिल्कुल, और मैं बरसाना है, एकर पहला गाना 8 तारीख के संडे के रिलीज होही, 8 दिसंबर के पहला गाना ही डोली लेके आजा के टाइटल सॉन्ग है। और कल सुबह 7 बजे राजश्री में एक जो टीजर आप मन देखे हो पिक्चर के, वो टीजर का लॉन्च होही सुबह 7 बजे राजश्री मेन चैनल में। तो बिल्कुल और ये देख सकत आप मन, ये पोस्टर इमोशन, एक से बढ़कर एक पोस्टर। 17 जनवरी 2025 के फिल्म आने वाला है अनिरुद्ध कुर्रे कृत डोली लेके आजा। जी हाँ संगवारी हो,